अन पाचपुडा नगरी माई, ए मध्य प्रदेश राष्ट्र माई बडवानी, ए पाचपुडा नगरी माई आये छूं भवानी। तारे नावेर 30 तारीखेर दन मूर्ति वेरी छे। घणो मोटो काम वे ती भवानी, तू ये पाणी माई लेगी याडी। तारे नावेर स्थापना भवानी, तू होतान बेटे याडी। तारे नगरी वाले तू सपने बेटे हरदम दाखला देस। सेन दाखला देताणी तू होता, ए पाचपुडा नगरी माई तारे नामेरो उजाळो जाय या एक भिकारी सारी राष्ट्र छोड़न आज 2000 किलोमीटर याडी भवानी, तारे दर्शनेन याडी, बलाई छे माँ भवानी, डिग्रिया भवानी, तारे नामेरो भव्य मंदिर करा, तारे नामेरो भंडारो करा, से आदिवासी लोकुन पूजा पाती करा भवानी। जय मातोश्री। तारे नामेरो। जय मंगल मंगल की सेवा, सुन मेरी देवा, तीन भवन में राज कर। सिंह पीठ पर चढ़ी भवानी, जिनकी अर्जी कबूल कर, ब्रह्म वेद पढ़े तेरे, शिव शंकर जी का ध्यान कर, इंद्र कृष्ण करे तेरी आरती, तीन भवन में राज कर। ए पाचपुडा नगरी माई, बड़वानी जिल्ला, मध्य प्रदेश राष्ट्र माई, ई आज घणो मोटो डैम छे, डैमेर माई तारो पेनारो मंदिर वेतो याडी। ए पाचपुडा नगरी माई 30 तारीखेरो सेवा भायारो याडी जगदंबारो बापू रामराव बापूरो देवळेरो तयारी वेरी छे। ए पूजान तू हजार वेजायस याडी। हम भूली चुकी तारे पदरेम लेस, गौ माता केर कर, कीड़ी मुंगूर केर कर, तार पाचपुडा नगरी वाळेरो जय जयकार करे याडी। जय महाजगदंबे भवानी आदि माया शक्ति जगेरी माता। जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी। जय जय मातोश्री, जय मातोश्री, जय मातोश्री। जय मातोश्री, जय मातोश्री, जय मातोश्री। जय मरियमा, जागृत मरियमा। अरो भरो करायला लगास भवानी। अरे पूजा पाती माई बल दे, बुद्धि दे, ज्ञान दे। ई पाचपुडार माई पेलो टांडो वेतो तो टांडो। ई टांडो घणो मोटो टांडो छे। ई टांडो जायेर बाद काय वेगो कतो, येत मध्य प्रदेशेर माई शिवराज सिंह मुख्यमंत्री आताणी येत घणो मोटो प्रोजेक्ट बणायो छे। प्रोजेक्ट ई बड़वाना जिल्लार माई असो प्रोजेक्ट छे। ई पेनार देवळ छे। ये तो पाणीर माई छे आज देवळ। तो ये तो घणो मोटो प्रोजेक्ट हुए छे। ये देवळेर नामेर ऊपर भीमा महाराज मंदिर बनायो। भीमा महाराज कजो कोण? इंदुर पेनार जमाने ती इंदुर दादी दादा भक्ति करते ते कचा। तो अब भीमा महाराज कजो कोण ओरो पोतो, ये तो पाचपुडार माई तैयार वेगो छे। तो एक बार देवी भक्त शेखर महाराजेन लाताणी झंडार पूजा करायो। फेर अब ये तो देवळ भांदरे छे। ये देवळे मा जगदंबा देवी, सेवालाल महाराज, रामराव बापू बेसरो छे। ई पाचपुडार माई घणो मोटो प्रोजेक्ट छे। ई प्रोजेक्ट आसो प्रोजेक्ट छे, सारी बड़वाना जिल्लान पाणी जारो छे। ई भीमा नायकेर नामेर ऊपर ई प्रोजेक्ट वेतो, ई जून मंदिर छे। ये प्रोजेक्ट वाळ से भळताणी येत घणो मोटो मंदिर वेरे छे पाचपुडार माई। रामराव बापूर घणो मोटो मूर्ति बेसरी छे। से बड़वानी जिल्ला वाळेन, सार मध्य प्रदेश वासीन, आपण गोरमाटी समाज छा, आपण लक्का बंजारा वाळा छा, सेवा भाया वाळा छा, रामराव बापू चौथे अवतारेर माई आताणी, भूको रेताणी, सारी देश भ्रमण करताणी, आपणेन सेवालालेर दशा दुशी देखाड़ो। मैं भी आज पाचपुडा नगरी माई छूं। जय सेवालाल, जय रामराव बापू।